तो अहाँ सब कभी 70 मोड़ वाला रोड देखलिए हन और ऊपर साइकिल चलेलिए हन? अगर नहीं तो चलू आए हम चढ़ेबे हम अपन साइकिल और वो भी 70 मोड़ वाला रोड पर। और कत है अहाँ सबके बतबै छी, तो वीडियो के अंत तक जरूर देखम और वीडियो पसंद आए तो जरूर लाइक क और हमारे चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। तो ई रोड के नाम छी कोली हिल्स रोड और ईन भारत के तमिलनाडु के रांचीपुरम के साइड यन और रांचीपुरम से बहुत ही नजदीक यन। ई जे रोड यन इंडिया के एकमात्र कंटिन्यूसली 70 हेयर पिन वाला रोड यन और विश्व के दूसरा सबसे ज्यादा मोड़ वाला भी ई रोड यन। तो अहाँ सब जे ई पहाड़ देख रहल छे, यह पहाड़ पर हम अपन साइकिल के चढ़ेबे आई। तो हम सुबह 9:30 बजे अपन बिलो के तैयार क के चल देलो हम साइकिल चढ़ावे ला दुनिया के सबसे खतरनाक रोड पर। आगे चलनो तो जानवर के पिए वाला ई पानी के टंकी मिलल और एत से शुरू भ जायन हमर मेन चढ़ाई। और ई हिल्स के खतरनाक मोड़ के पार करे तो हम जाय छलो। आगे चलनो तो हमरा ई मनमोहक दृश्य देखे के मिलल। और अखन तक हम केते मोड़ पार केलो हन, चलू हम अहाँ के बतबै छी। और 70 मोड़ में से मैं 37 मोड़ को क्रॉस कर चुका हूँ। फाइनली हम पहुंच गए शाम का कोली हिल्स, जे की रहा दुनिया के सबसे खतरनाक रोड में से। और हम बन गए पहला ट्रेवलर जे साइकिल से कोली हिल्स के क्लाइंबिंग केलो। तो केना लागल ई वीडियो कमेंट क के जरूर बता। मिले छी अगला वीडियो में, तब तक के लिए हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर ले।